जी रचना पेश थो कयां। वंदे मातरम, वंदे मातरम, सोन खां सुहिणी आहे सभ्यता, सदियुनि खां क़ाइम आहे एकता। सोन खां सुहिणी आहे सभ्यता, सदियुनि खां क़ाइम आहे एकता। तिरंगो मुंहिंजे देश जो आ परचम, वंदे मातरम, वंदे मातरम। गंगा जमुना हिन जी आगोश में, गंगा जमुना हिन जी आगोश में, सिंधुअ जो अमृत बे हिन देश में। इंसानियत जो देश आहे उत्तम, वंदे मातरम, वंदे मातरम। हिंदू मुस्लिम सिख ऐं ईसाई, हिंदू मुस्लिम सिख ऐं ईसाई रहन सब भाईचारे साईं। दुनिया आडो घाट ऊंचो अथम, वंदे मातरम, वंदे मातरम। एक ॿी रचना कश्मीर मथां मूं लिखी आहे। कश्मीर जन्नत हुई ऐं आहे, कश्मीर जन्नत हुई ऐं आहे, कंहिं हिन जी सूंहं विञाई आहे। हले तो जहिड़ो सालनि खां पुराणो, हले तो जहिड़ो सालनि खां पुराणो, मुस्लिम जी मस्जिद ऐं हिंदुनि जो टिकाणो। ॿुधाए कंहिं क़त्लेआम करायो आहे, कश्मीर जन्नत हुई ऐं आहे। पंडितन लाइ जिन ज़हर पोखियो हो, पंडितन लाइ जिन ज़हर पोखियो हो, मुसलमाननि खे बे को न बख़्शियो हो। उन्हनि जो मज़हब को कोन आहे, कश्मीर जन्नत हुई ऐं आहे। वैश्यन जे करे फौज कश्मीर में आ, वैश्यन जे करे फौज कश्मीर में आ। बे कंहिं में पुछण जी काथे हिम्मत आ। फौज कश्मीरन खे बचायो आहे, कश्मीर जन्नत हुई ऐं आहे। सीने ते था गोलियूं खाइनि, सीने ते था गोलियूं खाइनि, सिर था सैनिक पंहिंजा कुर्बान कनि, सिर था सैनिक पंहिंजा कुर्बान कनि। हिम्मत कॾहिं घटि कान आहे, कश्मीर जन्नत हुई ऐं आहे, कश्मीर जन्नत हुई ऐं आहे। जय झूलेलाल।